बैठा दे बेसिट ना आए रानी पकाली बानर नहीं बने तैयार हो जल्दी ड्रिल हो रही है मुहा हमर ड्रिल नहीं लोग सुबह तो लागते बानी छिना तू भी छावा चाहे ना तू भी छावा मास का मतलब लंबा आई नो अब कहाँ लगाएंगे यो ना अब हई बाकी बा ये लगा ले तो नहीं मामा कह के सुमारी के आवत लिया के बुध के अब का करबे बचावा अब यहाँ के पास टाइमे ना रह जनते वाले 27-28 को ट्रक चला तड़ी स बैठ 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 कुल पहले आ कुल कारोबारी ही के देखे के बा ना बाबूजी हइए नहीं माइये हई खाली आ एक लवता बेटा अरे यहाँ के इतना बटले बाकी यहाँ से हम का बोली बतियाई एकदम बोले के नहीं खे मुंह मांगा जोन हम मांगो तो आप लोग दे दे के अरे कमी ना होई उ त मामा रहुआ के बतावला ही होई यहाँ से बहुत बचपने से हमारे बाबूजी के चलेला दोस्ती यारी रिश्ता बचावा A1 का बा अब रह गेल सवाल कि नेहवा के यहाँ के पसंद कर लेती तो बड़ी धन्य रही बता देल बड़ा उनको लेन देन के बात नहीं है कुछ भइल बात भइल बा कि यहाँ के जब लड़की पसंद आ जाई तो बातचीत होई अच्छा कौन बात नहीं के लड़की तो पसाने हो जाए ऐसा बटले में वैसे हम 1 करोड़ तिलका कोले बनी कनी हो कि चारू चाका देवे के बा 1 करोड़ नगद खोरा खोरी ना हाँ यहाँ के एगो ऑडी कार की ना मोई का अच्छा हाँ तब बोलाई ना मामा बोलाई हाँ बच्चा बोला के ले आओ चिंता मत करी 1 करोड़ ले ऊपर दिवाई हमरो के देखी चाचा जी हम काहे के चिंता करब जब आप बटबे बन तो तन्नी सा खाली लड़किया में कमी है तन्नी की सा खाली दिमाग में ज्यादा तेज रहे पढ़े में से दिमाग में करेक्ट कबे कोनो बात नहीं है बस खाना उना दुकर मिले बस एकदम ओकरा खातिर चिंते मत करी लड़का बहुत बढ़िया बा मामा कहत न कि 28-30 गो ट्रक चलत न सब चुप रह पता बताबे ना कनी बियाह करा के बाकी हेता ना मुंह लागी खोला सीधा ही खोला ना खोला खोलो ओरा दिला खा ले लगा खो जा तोरा खातिर ना बैठ जा बच्चे बैठ जा हाँ बैठ जा कुर्सी बैठ जा बच्चे बैठ ना जरा ना कुछ आम हो मामा है गोड़ लागला मामा है हमू पे मेंशन दिन देखो गोड़ के कहता कहते के को बहनिया खुश रह अरे तू प्रणाम कर ले हम खुश रह हमने के खानदानी परंपरा है अच्छा ऊपर में गोड़ लागल जाला है तेरे देखनी हमर बहनिया ऊपर में गोड़ लगा अरे देखी एमे गरम पानी बा ई ठंडा पानी है जवन पिए के बता थोड़ा ले वाला खोल दो ई हो मामा खुलते रही लगे तो पैक बा केतनो करोड़पति रहुआ लोग हो जाई जा लेकिन थर्मस खोले के सहूर नहीं सलमान खान चले आओ खड़ा होको दसरन चाहिए ई दसरन मोबाइल दो कैसा दसरन तो मैं दे भोसड़ी दे फोटो खींचा मेरे को मामा हो चुप भोसड़ी खोल दे हो ए मम्मी देख एक दूर खच्चा सन का है का वो कहा खोल दे ला के उसने खुलला तू हसमला खल बाबा मामा भगने में चल ना ला निकलवा दे फोटो धरवा दिखरा पर इतना बक बोलो दे ना फिर वो एगो खोले वाला दे ले बा लबर ढेर जान बोल चुपचाप रहो मरा ताली पानी पियाला बिना ई जला दा गरम पानी रखाई खटरिया चल जाई भीतर तोर माई घतिया हम काहे के तोर माई ओकर माई में बाटल बा आय तोर माई ओकर माई दू गो ऐसे के कही ई आमा तो माई के है पूछ ल बाबू जवन सवाल पूछे के बा पूछ ल यहाँ के जवन सवाल पूछब ओकर जवाब तोरा देबे के बा हम दे दे तू हम दे का दे नाम हो का नाम बा हां बता दो रानी गुलजामुन आय गुलजामुन मम्मी के गुल लगा दो आय मम्मी के ना मम्मी के गुल लगा दो अब मम्मी के पूछता ना लाल झाड़ू हे पूछो तब न बताई ए देखिए चाचा जी आप ही पूछे कुछ आप पूछी ना जवन पूछे के बा तोर माई के का नाम ह लाल झाड़ू माई के नाम माई के धारो बहुत धारो नाम अब नहीं पता का लाल लगा देगा बा लाल लगा देगा बा हम लगाई तो के लगाई अरे तू बताओ कि लाल झारो लड़का लड़की ना लगा रहे हम का लगावे जाए हम के अपने दूर सुतावे लच्छी नारी बहुत ज्ञानी हो गेल बालू बहुत ज्ञानी हो गेल बालू का राणो भैया भैया
रहतू कि ना तो मुड़िया ऐसे देती खत्म हो जाई तू पूछ ले मर पूछे के बा कौन क्लास में पढ़ेलू कौन क्लास में इंटर में इंटर में इंटर टुडे में से का होला आय टुडे में मतलब का टूडे माने का होला ते छिनल तू ही आगे पूछला कने भक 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 कने में बोलती हो ले जा बैठो बहुत ज्ञान बता कने में बोलते हम जवाब का दी ओए बोल देती है बैठ तू इधर जवाब दे बैठ अरे फिर आ गई तू दिखौले दिया आ गई लू उठा के पानी फेंक दे मुंह पे फूक देते मुंह पे चाचा जी हां रहन चाल से तो लड़किया पागल लागतिया हाथ तोड़ दे मगर मार दली तो टैक्सी रहे हो का के आई हो आई हे निया दादा कौन भाई लगल का मामा गरम पानी गिरा दे गरम पानी गहीर बना दे रहा पेटा ना झरे लखाइयो नहवा के खाई माटे ओटे गिरा दे लोग पूजा ए चाचा जी भले हम कुआं रहब बाकी पागल से शादी ना करब ई का कहत नहीं महाराज चली 1.5 करोड़ रही 50 लाख हम दे कोनो करोड़ मिले ओ सब शादी ना करब पगला जाई ए लड़की के बाबू हेर सुनो अरे बाबू रे भैया भैया हेर सुने 30 गो ट्रक चलता बाकी खपड़ा कुछ नहीं खे शादी ब्याह ना होखी नहीं ना एक एक दे दे एक दे दे मतलब 1 करोड़ 1 लाख और दे दे बढ़ा दे ई 1.5 करोड़ कह दे तू 1 करोड़ 1 लाख ई का मतलब बा ए बच्चा तक बियाह कर बहुत जाता शादी ना होई हम सोचल के खाती बानी अब आई में 3 घंटा को में हम सोच गई बाबा हां हो 76 सजहो जाने चेहरा बता सजहो जाने ले तू द्वार पे हित का नवल बनवा के सजावे नहीं खुद जाना तू सजा जाने लू सिनेमा तो तू सच के नहीं कि तारा के सजा दी हां सुन मोछ रहित ना तो इसके दिखा देती लेकिन कलम का पिलाई कलम का मुंडा कलम का पिलाई तक मरवाए को चा को मुंडा ले आगे अगर हमार बहन के लड़की ना रहती ना ई का अगर हमार बहन के लड़की ना रहती ना ले ना ले चाहि त ले दे दे का बा मांगा थोड़ी बा माने जो फैटा फैटी देखेली लड़की देखेली बियाह कला ना तुम लगता अजब को भर कर कर दिया तनी होश में रह होश में तार बाके ना बुला फोड़ दूंगी चला चला हम बोला ले अब नहीं खींचा बोल भी का फोड़ लगा है जा बोल भी ए भाई ये का पागल बेवरी पागल हो जाई एक शब्द मत बोल बोलने का हम कब तक चुप है मारे अरे गरम का पानी जा जा अरे बेटा आवा हो बाला हमें ना मार पागल सागल बहन रख रहा मैं कपार पर गरम पानी गिरवा दो अरे भाई नहीं भैया मामा भाई नहीं या राड़ो आइए गिरई लसिया हां ना गिरे लाई मुझे छिले जला उससे तेरा सरवा गिरई ले का गिरई ले हमारा कपार पर पानी अब तू खत्म हो गइला तारा सोजा धा के निहुरा के डाल देला सिया तबो कहता कि हे गिरवला एक मिनट ना रह बेजे मुर्गा बना तो मुर्गा के ना खाई हम